महाराज की। जेठालाल महाराज, सती शिवरामराव महाराज की, सती अन्नपूर्णा सामकी माता की, बोलिए वसंतराव नाईक की, बोलिए पीरालाल जी महाराज की। ए जगदंबा जगेरी माता। हमारो स्वर्गीय विजय मकराम राठोड एना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतानी भारत एक्सप्रेस गाड़ी चलेगी, जितांतरी चलेगी। आपण रेगेचा डुग्गा, डुग्गा म्हणजे ऑटो। मोठे मोठे महाराज आयच, साधू संत केमेले, मद पामरासी काय थोरपण, पैची वाण पै परी। जे जे आपणासी ठावे, ते इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। आणि कार्यक्रम रात्रभर चालेवाळ छ। हमारो छगन नायक के दिनो, 2-2:30 वाजेला कार्यक्रम चालेवाळ छ। अतरा केतानी नानक्या भजनी सुरुवात करू छू। करू साधना जीवेरो जतन। रतन मळो। वा। पण ये खतम मत कर। खतम मत करो। साधू संत केमेले, येवनी मिळतील पुन्हा पुन्हा। हा। संत न मिळे। येवनी मिळतील पुन्हा पुन्हा। आई बाप न मिळे। भाग्य लागत। साधू संत केमेले, भाग्यवानाच्या घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे. हाच साठी केला तो अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. कोण? चपलार एक प्रकारे गॅरंटी देच, शेलार गॅरंटी देच, पण आवडा 3.5 हातेरो नरदेह, नो गॅरंटी होता मेरे। पचा केरे वासु आयो घोडा। केरे वासु आयो घोडा। वा वा। करो छी काई। हा। भुलगो सारी तू माया लोभे माई। हा। साधू संत केमेले। हा। मनुकाच्या पाय। भलतंच दुःख देत राय। स्वार्थ साधताना पाय। परायचे हित। महाराज, हा। तू आता कमी का बोल रो? हा, बोलू लाग आरामशीर। परसराम भ्याती चमकरो छी वाटत तू। कोनी, कोनी। भोपापुरे वाले ती। कोनी नी। चमकरो कोनी। हमारे जगदीश महाराज येती। कोनी नी। चमके गिमके काई काम छेनी। आपणच छनी वय भी। हा? आपणच छनी काय तू? वा। साधू संत केमेले। हा। ए मिथ्या, ये मन ज्ञान। सकाळी भरोसो। क्या भरोसा है जिंदगानी का? आदमी बुलबुला है पानी का। आगा अपने होश से कोई बसर नहीं। हाँ। सामान 100 साल का, लेकिन भरोसा पल का नहीं। आता भजन बोल रे। हा। कानडी जाणो होच न होच? नो गॅरंटी तुम्हाला। अनमोल जीवडाना। साधू संत केमेले। हा, हा। ए मनक्या, घडी साथ रे, घडी साथ। अनमोल जीवडान लगाल भिया कामी। हा। आन कुण लेवाच? एक दन तो ना, दारू मा एक प्रकारे जर पकड लिदे भिया, गंजिफा पिस्तूल जर लेन चल गए पोलीस, पण वो तो सातबारा लेताणी, आधार कार्ड लेताणी, जमानत लेवाळो चावच। वोना कसं सद्गुरु, सद्गुरु वाचूनी आपणे ना सोय। धरावे ते पाय। त्यांचे। आधी त्यांचे। त्यांचे। का पुचक वाचक करो जी को? कोनी नी। काई पुचक वाचक मत कर। साधू संतेरो भिया, ए भिया। साधू संतेरो भिया अनुभव वेला। ए घने हमार छगन नायक रेवाळो पोवा, एर सामुती 101 रुपयारो मोळो दान। एर सरी भाग्यवान छेनी, अतरा मंडळ बलायवाळो हुशेती, एर सरीको एक पोयाम छेनी भेना, एरो कतरा गो। हमारो भरत पवार, हमारो उत्कृष्ट जिनकरी, एरे सामुती 51 रुपया देणगी तो धन्यवाद छ। पछा साधु संतेरो भिया। आहा। ए सुना। साधु संतेरो भिया अनुभव लेला। हमारो आदरणीय हरिभक्त पारायण करीती प्रेम देवळ हमारो गुलाब भैया, हमारे महाराज सामुती 51 रुपया देणगी धन्यवाद छ। ए मनक्या, संत केले मातृदेवो भव, पितृदेवो भव। हमारो विष्णु जिलकरी दोई सामुती 51 रुपया देणगी धन्यवाद छ। आंग सेवा करेरो सीधो, आंग सेवा करेरो सीधो रे मनक्या, पुना मळेनी आगो रे मनक्या, पुना मळेनी आगो रे मनक्या, पुना मळेनी आगो। आंग सेवा करेरो सीगो, आंग सेवा करेरो सीगो रे मनक्या, पुना मळेनी आसमोगो। मळच का? वा। खरे याडी बाप, चलता देव पूजो यारो पत्थर से क्या काम? जितना पूजे आत्मा। खरा हे तो आपण खरावणो लागेल। आपणो खराव करणा हे वो। डोकरा 50 रुपया दारू पियेन मांग, 100 रुपया बोटीन मांग, जना दिनो कोनी। हा। जना डोकरा हेट पड जावो, जना आखीती दिखाई नी जना। हा। पण एवढी छोरा चले आवो पुनाती। हा। बाव! हा। तार सारू म पुनाती हलवा लाय, तू म्हणजे कोणतरी चटको खाला। हा। पण देखच। हा। बाप देख। देखच। बेटा 50 रुपया मांगो तो। हा, हा। 100 रुपया, हा, बोटीन मांगो तो। मांगो तो। वो टाइमेन दिनो कोनी। दिनो कोनी। बा, बेटा, हा, अब मन पचेनी। हा। अब मन धकेनी। धकेनी। इत्ताच जगण तू मसान कुटीन ले जो। हा। नानक्याचो घर बांध नाकाचा। हाव। उपरे मॅटर लग नाकाचा। हा। मातृ पितृ छाया। वा। छोरार करना के उंदाळे वाया। वाया। हम दोई जणा मकानेम खाया। हा। आणि याडी बापू तेरे कोटाम जाया। जाया। जमिया? जमेनी महाराज। बेटा बोडी सोयना सोपासे। हा। डोकरार बाप बोडी कोटाम थे। थे। वोन लगा मेले मोटो पोतारो गेट। वाह। डोकरान बाटी सेती ले। लेट। तू तो एक नंबर सेवा करन चलगो छी। हा। तार याडी, हा म्हणे। तार बापेर सेवा आज करन चलगो छी। हा, आज। आंगा सेवा करे। हमारो राजू राठोड माजी सरपंच, ये हमारे सरपंच साहेब समिती 101 रुपया देणगी। हमेन कनेती प्रेम देवाळो हमारो भाई आदरणीय हरिभक्त पारायण गोविंद जी मप्पू, ये हमारे महाराज समिती 51 रुपया देणगी, तो धन्यवाद सर। गावडीर सेवा कीदो, देख सेवा भाया, समाजे सारू भिया कीदो कोनी वाया। हमारो प्रकाश भाऊ चव्हाण, राहणार कुंभारखिणी, हमारे महामंडळेरो ड्रायव्हर, ST महामंडळ ड्रायव्हर, हमारे भिया सामुती, असे हमारे विचार जरी तरी चालत हमारे सामुती, हमारे 101 रुपया दिले। धन्यवाद, धन्यवाद। जीवतेपणे मा बोलो। जीवतेपणे मा बोलो कोनी सदेरा, मुयेपणे माई नाको घीयेरी धार। मरेर बाद दी चार मंडळ बलावता। हमार भानीबाई काई सेवा चालूच। दी बेटा, येन कत पुत्र। येन कत पुत्र। पुत्र ऐसा चाहिए एक दाता सु। नी तो वांझ भली माता, मत गमा अपना नूर। मार नंबर वेळेस के संतोष कत चलगो? कत चलगो? वो मोठे मोठे महाराज। थोडा। हमारो कनेती प्रेम देवाळो हमारो साहेबरावजी नाईक, हमारे नाईक साहेब समिती 51 रुपया देणगी, धन्यवाद। हमारे कनेती प्रेम देवाळो हमारो मास्टर संतोष बलिरामजी जाधव, ये हमारे गुरुजी समिती 201 रुपया देणगी दिनो, धन्यवाद सर। पेला जमानेम मान मर्यादा कशेक रे महाराज? कशेक? पेला जमानेम सासूती बोडी डरती ती। हा, लाजू मरती ती। अगाऊ खर्चो कोनी करती ती। करती ती। बंटोले चारी वडी कोनी फरती। फरती ती। आंघोळी करताणी। हाव। तुळशीना पाणी नाकती ती। अगरबत्ती लगाताणी। हाव। कुकुम पडती। पडती ती। कनार बोडी? पेनार जमानेर बोडी। आबेर बोडी मन पेनार जमानेर बोडीम फरक छ। फरक छ। हाव। पण जमानो कसो आवगो? कसो? नीती बदलगी, पात्रात घ्या। आछो भलो मनक्या वेगो खलास। जमानो बेलटेशर जमानो आवगो। हाव। नसाब कर बाई मालक पाणी भरिय। भरिय। छेनी मान मर्यादो। जमानो काई करिय। रवि राठोड, ये हमारे राठोड साहेब 51 रुपया दिले, धन्यवाद सर। जमानो बेलटेशर जमानो। हा, बेलटेशर जमाना। हमारो जगदीश महाराज यार झलकरी केदिनो। हा। आज बाई मंडळी सामू आरक्षण भक्कम छ। हा। धू केदिने की धू काढना। हा। 95 टक्का छ रे। हा, 95 टक्का। कसो आयो जमानो। ओ दिनानो, अरे रे ना देवा। कोई तेरी फेरी ना देवा, भाई ना देवा। कोई तेरी फेरी ना देवा, भाई ना देवा। कसो आयो जमानो, हुओ दीवानो। अरे रे राजेमा, हा। कोई केरी खेली दावे मा। पाहिली आई रावे मा। कोई केरी खेली दावे मा। पाहिली आई रावे मा। कलियुगा झाली आवळे भेळ। लावले रताळ आले कसे केळ। जमानो बेलटेशर जमानो छ रे। हा, हा। थांब, छगन जरा शकतो। माझे भेटले। तू बरोबर झाली। हाव। टूटी टूटी जुड़ा सके ना कोई, माया उस भगवान की। जान सके ना कोई। गोपीचंद राजा। हाव, हाव। चंपावतीरो प्रेम। प्रेम। कृष्ण भगवान। हाव। द्रौपदारो प्रेम। प्रेम। आबेरो प्रेम। आबेरो प्रेम। 4 आना लाखी। भाईन भुला नाखी। पण भाई भेनेरो नातो छ। ऊ नातो कुणसो? हाव। आबेरो नातो कुणसो? कुणसो फरक छ। छोरी बनाऊ घेरी मांगेरो दूंगा। फक्त छोरीन मालम हेद। हाव। बाप बीमार पडो तो याडी बीमार पडी छ। हा, धाटी जावच। 5-50 रुपया लेताणी। हा, शेजारी कती 5-50 रुपया लेताणी धाटी जावच। हाव। उभे। हा, उभे। छोरी बनाव केरी मनेरो दुःख, तारे कारण याडी। रेगी म भूक। बाटी खादी। खादी कोनी। ओज बेटी चावच। हाव नी। मांगी कोनी बंगला, मांगी कोनी।